त संगी संगवारी हो, जगह पुराना हे अउ करे बर कुछ नया जाना हे, डांस, मस्ती अउ कॉमेडी। त चलो संग म धूम मचाना हे। तो राम राम, जय जोहार संगवारी हो, फिर से आप मन जुड़ चुके हो हमर छोटे से वीडियो में अउ हमर यूट्यूब चैनल कामदेव भाई सीजी में। सकल सूरत में मत जाहू, बस वीडियो ला बताहू कैसे लागे हे, है ना। तो बस आगे तरफ देखो वीडियो अउ मजा ले। त संगी हो, मैं पहुंच गया सीधा शिव भैया के घर। अउ एमन का का करत, स्टेप मारत हे, कुछ तो करत होही तभे तो स्टेप मारत हे ना। तो आगे तरफ आप मन ला देखे ल मिलही का चीज के स्टेप बनावत हे, तो बने रहव अउ देखत रहव। ए तरफ हमर रेनू बहनी भी आहे, अउ कहाथे याद करत हे ओमन ह, भैया मन ह करके। अउ हमर किंग भाई भी आहे, त कामदेव भाई के चैनल ला सब्सक्राइब करो कि बोलत हे रेनू बहनी, तो कर दू, है ना। तो आगे तरफ देखथन। ये मेगा फॉल में जाना है। सही काले मैं आप मन से विदा ले। ऐसे कैसे विदा ले लेबो मन देश नहीं। ए, मैं कपड़ा लाने दो। मार, मार, पड़ दी भाई। दिखा तो कैसने कपड़ा। तो चार जन हवन में तो पूरी जगह चाहिए ना। दिखाए तो कुछ नहीं रहा, पहने का चला सब। हाँ, कैमरा सीधा ही अरे, शिव भैया, का कहते हैं, स्टेप बता दे, बहुत बेस्ट, बेस्ट स्टेप बता दे। हमारे मिस संगीत के कोरियोग्राफर हैं हमारे। हम दिखा भैया। का नाम है शिव भैया? और मैं आप जम्मो भाई मन से निवेदन करत, मोला का, मैं जम्मो भाई मन से निवेदन करत हूँ कि राखी के दिन मोर 5500 दे के, बस इतना चाहत है, एकर ज्यादा कुछ नहीं चाहूँ। लेकिन पैसा इकरे रही संगवारी हो, दे में तकलीफ नहीं है, मतलब पैसा जत करही एकरे अकाउंट के रही। अउ धन्यवाद हमर रेनू बहिनी ला, जे मिस संगीत के कोरियोग्राफर बोलिस, मगर मैं एक अकेला कोरियोग्राफर नहीं, पूरा मिस संगीत के सब आर्टिस्ट का कोरियोग्राफर है। मोरे एक जन से, ठीक है। सिंपल बोले तो एकर से थोड़ा और अच्छा पहिन ले। काला पहिनूं, सूट, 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 सूट अभी साड़ी में। सेकंड इंटरलूड जब एकर कर मिलबे, अब म्यूजिक बजी तेकर बाद साड़ी पहिन ले। दाढ़ी छोड़ ना, किल्ले नहीं है। अच्छा लगे। हाँ, तो सूट वही लगा ले। सुन ना, छबरिया ला कहा नहीं, मोर जैकेट ला पहले से नाच। थोड़ा और कंगन वंगन मत पहनो, घड़ी घड़ी है। हाँ। घड़ी नहीं है। घड़ी वड़ी लगा। घड़ी पहनना बहुत, चल, तो कोई दिक्कत नहीं। बट अच्छा से, ये जो है, ये तो अच्छा है, अच्छा है। कंगन पहिनान भाई। बाल थोड़ा अच्छा से बना, बाल थोड़ा खोल ओल के, कोई से मिले जा, ऐसे सेट कर। ठीक है, बाल खुला थोड़ा छबरी वाले कपड़ा। एकरे सन मिले जा। इतना तैयार कर, लोकल कपड़ा। मुंडवा देना। ए, तो इसने लुक दिखी था। बना दे बोले, बाल उजड़े उजड़े लगा, छोटे मतलब अच्छा से बना। और कैसन रही? उजड़े उजड़े अच्छा लगता है। वैसे भी अरे तो थोड़ा कोर ओर है तो हपाट के फेंक दे। त संगवारी हो, सुने हो ना आप मन हमर मन के गोठ बात ला, तो आप मन समझ गए हो कि हमन ह जाथन शूटिंग में, है ना। वो का के शूटिंग है तेला आगे तरफ बताहूँ, तो वीडियो में बने रहो अउ देखत रहो। त ले संगवारी मैं जाते तैयार होही रूम में, अब काबर की इंटरफेयर नहीं कर सकूँ मैं। यहाँ हमन जो लड़का मन है देख सकते हो, आहा दे किंग मास्टर मन। सूट ही ओकर ऊपर गिरही। ओ माय गॉड, गुड टू। ये कैमरा चलात हे। ठीक है। और जब तक हम तो रेडी हो जाबे, मगर ये रेडी हो तो डांस करना है। हाँ, तो मैं रोज रेडी फट फिट पहनने वाला स्पीड करवा दूँ मैं। ओ माय गॉड। नहीं, वो तो पहले मांगते ना जगह। का पहली तो पहनी तो पैंट के अंदर चड्डा पहन। हाँ। अगर पैंट निकालबे, दूसरे पैंट पहनबे। हाँ। ठीक है, कपड़ा पहनबे, हाँ। तो अंदर में टी शर्ट पहनबे, ओकर ऊपर में से कपड़ा लगा। सुन ना, अतना चड्डा छोड़, 30 अतना वाल के ले जावे। अब अरे थोड़ा ये हो गया ना। हाँ, ले ते काम करे, एला पहिने रह। ओके, और एला टी शर्ट पहली पहनबे, ओकर बाद कपड़ा लगा दे। हेबे ना, हेबे ना। कपड़ा लगाए के बाद मुंह में का पाउडर वाउडर जैसे मारबे, बाल वाल खड़े करबे और चश्मा पहनबे। ओकर तो बाल रेडी खड़े। संगवारी, हमन सब तैयार हो चुके हैं अउ जावत हन शूटिंग में, तो बने रहा वीडियो में अउ देखत रहो लास्ट तक। मोरो लेकर ना भाई। अब ये हमार कोरियोग्राफर है, एला जेला। जब मैं बोलूँ तब भी बेइज्जती करवाते मोर। जितना टाइम मैं बोलूँ, उतना टाइम। हमार परी तैयार हो चुके हैं। टचअप, हमार हीरो के टचअप होते, टचअप। ले ला 500, 2500। ज्यादा मन लगा तो उखड़ा, उखड़ा देती। उखड़ा नहीं, बने दिखी, पसीना में पिटाती कैसे। संगवारी हो, हमन पहुंच गए सीधा चंदू भाई के घर, जो कि जे ये गाना ल गा हे। तो आप मन देखू गाना ल एक बार जरूर। किंग भाई के तो मेकअप हो गया, मोर बारी है तो देख सकथो, मोरो चलत थोड़ा बहुत मेकअप। करिया आदमी यार, थोड़ा मेकअप वेकअप थोपे लागथे, काबर कैमरा में अच्छा दिखना रहथे ना, तिकर कारण। तो आगे तरफ देखथन अउ का का करथन तेला बताथन। त संगवारी हो, देख सकथो हमर कैमरामैन जो कि भैया अपन कैमरा ला तैयार कर चुके अउ चंदू भाई ल देख सकथो नारियल पकड़े हे, पूजा करना है। तो सबसे पहली पूजा करके ही शूटिंग करे जाथे, है ना। तो हमन लग गेन अब पूजा करे बर। रेडी। कैमरा मत देख। थ्री के काउंट में लेना है सीधे ना, तीनों भाई, तीनों एक साथ में। थ्री। त संगवारी हो, फर्स्ट सीन शूट होवत हे हमर चंदू भाई के घर, जो कि ये गाना ला गाए हमर चंदू भाई हा, अउ ओ हा छिपली के रहवइया हे, ग्राम छिपली के, अउ ये घर भी उकरे हरे, है ना। तो फर्स्ट सीन देख सकथो, शूट होवत हेबे, अउ येला आप मन ह माटी के मितान यूट्यूब चैनल में जाके देख सकत हो। रुको रुको, अभी नी जाना है भाई, अभी मोरो वीडियो देख लो गा, महूँ थोड़ा मेहनत करत हों, है ना। अउ ए तरफ हमर किंग भाई फुल मस्ती मजाक चलत हेवे। Xiaomi Music Speaker. Bluetooth. हमर सिंगर। राम राम भैया। ठीक है बाबू, उत्ता कर पहले। त संगवारी, हमर मन के लोकेशन चेंज हो गए हे। देख सकथो कि बाइक में लड़का आवत हे अउ लड़की आगे जावत हे, तो ओला मनाही लड़का ह, ऐसे सीन दिखाए गए हे एमे। तो आगे तरफ देखो, त भाई के चैनल में जाके आप मन देखू जरूर, है ना। ये वीडियो ला कंप्लीट देखे के बाद देखू भाई, है ना। तो ए डहर हमर विदित भाई ध्यान से देखत हे भारी, अउ चंदू भाई छाता पकड़ के तैयार हे, अउ विदित भाई फिर से लग गए स्टेप बनाए ला हीरो हीरोइन बर। तो फट से बना डरथे भाई मन ह स्टेप, काबर एक्सपीरियंस हेबे ना यार। संगवारी हो, एक ठन गाना ल शूट करे बर कतना मेहनत लागथे, ओला जे शूट करथे वही जानथे। अउ हमन तो एक ही दिन में पूरा एक गाना ला कंप्लीट करे हन, बहुत ही मेहनत के साथ। त संगवारी हो, एक सही शॉट ले बर, एक सही क्लिप ले बर हमन ला कई शॉट ले लागथे, कई टेक ले लागथे। तिकर लिए बहुत ज़्यादा मेहनत करे लागथे। उकर लिए हमर भाई मन शिव भैया हे, अउ विदित भाई हे, किंग भाई हे, पूरा कोरियोग्राफी करत हावे, देख सकथो। अउ मैं तो करो नहीं कोरियोग्राफी, तो बस वही स्टेप बनावत हे, बतावत हे, तो देखो। लड़का मन कतका बेर नाचही? लेकिन बीच में ना काटे नहीं हो ना। त संगवारी हो, अब हो गए हे नाश्ता करे के बेरा। सब झन गोल भांवर बैठ के खात हन, एकदम मस्त मजा आ गे, है ना? तो देख सकते हो, हमन जावत हन दूसरा लोकेशन में, जो कि पहाड़ पर्वत होने वाला है। विदित भाई ह एक जगह ले ऊपर से नहका नी पाइस, देख सकथो, रेंगावत लात हे गाड़ी ला बेचारा ह। त हमन नेक्स्ट लोकेशन हे एकदम मस्त विशाखापट्टनम रोड, अउ संजू भाई मन ला भी देख सकथो, पूरा आगे हे पंटर मन, अउ कुछ कुछ ह पीछे डहन आवत हे बचे ते मन। अउ हमर सिंगर चंदू भाई ल देख सकथो, बहुत ही नाचत हे, खुश हे, कंप्लीट होने वाला हे गाना ह, तिकर करन, है ना, तो खुशी अलगे हे। तो संगवारी हो, देख सकथो, हमन गली गली भटकत हन अउ रास्ता नहीं जानत हन, अउ हमर कोरियोग्राफर शिव भैया ह गाड़ी चलावत हे। अउ हीरो हीरोइन मन ह एल धरे कैमरा के स्टैंड ला। हीरो हीरोइन मन स्टैंड ला धरे हे। इतना कम बजट में बनत हे एकर गाना ह। हाँ। कौन सा चैनल में है भाई? का मोर छई का? नहीं, माटी के मितान। माटी के मितान। तो मैं देखूँ जरूर। अब नदिया डहर जात हन हमन। त संगवारी हो, हमन लोकेशन में आ चुके हैं, जो कि राजपुर के नदिया है ना, बीजापुर के तरिया। हाँ, हमर गाना के हीरोइन पचवा गे, सो ओला पानी नहकाय लागी। चल। एमन कहाँ कहाँ लाए? त हमन यहाँ करबो राजपुर के नदिया के पास में शूटिंग, तो ओमे बहुत सारा क्लिप मिल जाही यहाँ के, है ना। तो नदिया के क्लिप देख सकथो, हमरो मन के मिलही आगे तरफ देखो। थोड़ा से पर, थोड़ा से साइड हो ना, थोड़ा सा हो, थोड़ा से अंदर हो, बस। Camera king, camera. लड़का मन पीछे। का करबे संगवारी हो, बदे क्या हन, भूख लागत हे। ओ, भूख लागत हे। टाइम नहीं है भाई, मोर तो चलो। पुराना स्टाइल वाला। रुक ना, बाद में करवाओ। एक बात बोली लड़की से, एक बार बोली लड़की। तुम ऐसे मत कर। बेचारा यार कांदी वांदी खात हे बेचारा। का करबे दादा, भूख लागत हे, खाए लागही। एक झन यहू हा, ये देख। चल, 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 जाओ। साथ निभाहूं जिंदगी भर तोरे, दिल मा बसाए हंव मया ला तोरे। एक एक टेक लगाते बस। Low battery. उसमें भगना अगना, ये सब एक्स्ट्रा शॉट। पानी वाला बचा दे हैं। हाँ, पानी वाले नहीं करवा हन, बट चल कोई बात नहीं, अच्छा अच्छा शॉट होही और अच्छा वीडियो देखे मिलही हमर किंग भाई, रेनू दीदी के, और हमर कैमरामैन जो पप्पू भाई के दो दो गाना कट रहे। एक साथ ही ले। हमर आ जाओ, पहले आ जाओ, जल्दी आ जाओ, रेनू जल्दी आओ। नोनी ला सपोर्ट करहू। हाँ भाई, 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 सपोर्ट। भाई, ये कहाँ है? अरे आ ना। भाई, जल्दी आ, जल्दी आ। अरे भाई। चलो, हाँ, चलो। बाद में लेते हैं, पहले फिर बोल देते हैं। भाई, आ जा। पप्पू भाई के दूसरा सॉन्ग हरे, जेला मनपूर्वक एकदम दिल से करे हंव मैं, और दूसरा बार कोरियोग्राफी करे के मौका मिलिस मोला, और सब भाई मन अच्छा मिल के करेन। पप्पू भाई ला अउ जल्द से जल्द ये नया नया सॉन्ग लाए और माटी के मितान चैनल में डाले, अच्छा काम होही। जयकारा शेरावाली, बोल साचे दरबार की जय। तुम नहीं बोल सकते। तुम्हें बोला था। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, संगवारी हो। हमन फिर से नवा गीत लेके आत हन आप मन के बीच मा। चैनल का नाम है माटी के मितान। आप मन सबके मया दुलार बनाए रखू, यही आशा, यही विश्वास के साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़। और साथे साथ सीजी कामदेव भाई ला घलो करू भाई, सब्सक्राइब जी। हाँ। सुन ना, तुमन बोले तो हाथ दे दी, पहले कॉमेडी बनाते, दुन का बनाते, बोलना इसे चाहिए तो भाई। कर दूँ, ठीक है। संगवारी हो, राम राम, जय जोहार। बहुत जल्दी है। बहुत ही खुशी होत कि आप मन के बीच बैरी सजन के नाम से बहुत जल्द गीत आने वाला है, जेला गाए गए हमर गायक भाई, गायक भाई का नाम है संजू यादव जी। सब झन ला all the best and pack up. जयकारा शेरावाली, बोल साचे दरबार की जय। चल भाई, निकाल दे। चल। ये देख भाई, पिला दे का। ए, निपोरी हनी।